जो रहिवासी चालीह सालनि जो ॾहनि ॿारनि जो पीउ सईद अहमद चन्नो जेको ॿिनि सालनि खां जेरे जी बीमारी में मुबतला आहे जेको पंहिंजे घर जो वाहिद सहारो पंहिंजे बचनि जो वाहिद सहारो कमाई जो हिन वक़्ति ॿिनि सालनि खां भेड़ो थी करे बिस्तरे ते पयल आहे जंहिंजे घर में साॻी साल में ॿ घर भाती साॻी बीमारी में फोत थी विया आहिनि वधीक असां घर में

मां पंहिंजी भेण जंहिंजी उमिरि तकरीबनि पंजवीह साल थिए हा भाणेनि मां लोहड़े दफ़न आयुमि उन खां अॻ में मां भाणे जो पंहिंजो हिन कुल्हे ते खणी दफ़न आयुमि अॼु मुंहिंजो भाउ जेको आहे मौत ऐं हयाती है जी ज़िंदगी कश्मकशम <laughs> सालनि खां वठी रेड क्रॉस में इलाजु हले पियो ॿिनि सालनि जे दौरान प्रायवेट हितां गाॾी ते दे जे करे वञूं पंज हज़ार रुपया गाॾी जो किरायो आहे दे अचणु वञण जो उन खां पोइ जेकॾहिं असां उहे फीसियूं ऐं डॉक्टरनि जा किराया ॾिसूं था त असां बेवस थी पऊं था त चऊं था त खणो त खणो कहिड़े हिसाब सां छा ते खणो उन खां वरी उन्हनि जा इलाज लिखणु उन्हनि जा जेका इहे ॿ ॾींहं जेकॾहिं रहनि था त टीह टीह हज़ार रुपया बिल असांजे बस खां ॿाहिरि चढ़ियल आहे इन करे असांजा काफ़ी अज़ीज़ तड़प ते मरी विया आहिनि असांजी अपील आहे त ख़ुदा असांजी मदद कनि मुंहिंजे आहे मुझे भाई ने कमेण में वफात करी मासी भाई कर वजीर आल सिंधु के भाव राशिद मामू सुमरे के

एजाज़ जखराणी एम एन ए मोहम्मद मिया सुमरो ऐं ॿिनि वस वारनि खां इलाजु कराइण अपील कई आहे कैमरामैन नादर अली टावरी सां गॾु केसर टावरी आवाज़ टी मीरपुर